अपने सारा कुछ डीसी साहब ने गया स्कीम साहब ने गया मेरी गल वीडियो साहब ने बुलाया कहते आयो तुहानू तेल दिंदे जो तेल लैणगे ड्रम खाली मोड़ तो कहते अपने को लाओ जी लगदा ला वीडियो साहब मैं डीसी साहब आ खड़े कई पर जिथे दी करदे उत्थे सानू किहड़ा करन दिंदे नहीं डीसी साहब ते एसएसपी साहब दोनों छोड़न आए थोड़ी मदद लई खड़े आ आप लोकां नू किस्तियां कढ के ले आए डीसी साहब ते एसएसपी साहब हुण देखो खड़े तो वधिया सी मैं एसपी ਕੱਢੇ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਬੈਸਟ ਆ पर ये थोड़ी भी आप रोड की कढ़ने उस तो पहला भी सर पाने वाले कोई ना नहीं गया कंट्रोल किया जा सकता पाने वाले कोई नहीं गया नहीं उतरते देखो बहुत ही चक्कर में करना सामान कल मैं आपको लगे रहा पाने वाला सामान पर मेरी कुड़ी खो रही है बंदे अपने कंट्रोल देखो इस टाइम भी ਅਸੀਂ ਬਚਾ ਕਰਨ ਦਾ ਕੰਮ ਕਰਨਾ ਇੱਥੇ ਬੋਲ ਦਿਆਂਗੇ ਨਾਲ ਨਾਲ ਆਪ ਚਲਾ ਕੇ ਆ ਕਰਦੀ ਬੰਦ ਬਾਰੀ ਬੰਦ ਕਰ ਦੇ ਬਾਰੀ ਬੰਦ ਹੈਲੋ ਬਾਰੀ ਬੰਦ ਕਰ ਫੋਨ ਕਿੱਥੇ ਉਹ ਲੈ ਔਰ ਸਰਪੰਚ ਲਾਵਾਂ ਗੱਲ ਕਰਾਵਾਂ ਇੱਧਰ ਕਮਾ ਲਓ ਪਹੁੰਚ ਗਏ ਉਹ ਹਾਂ ਉਹ ਉੱਥੇ ਯਾਰ ਇੰਨਾ ਪਾਵਰ ਪੈਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਇੰਨਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਉਹ ਅਜੇ ਵੀ ਇਹ ਕਹਿ ਰਿਹਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਬੋਰਾ ਭਰੋ ਹਾਂਜੀ ਕਰ ਲਓ ਹੱਲ ਅਕਸਰ ਅਜੇ ਵੀ ਹੋਈ ਹੈ ਇਸ ਲਈ ਸਾਡਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਇਹ ਵੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਜਿੱਦਾਂ ਚਾਹੀਦਾ ਉਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ बढ़िया ਮੇਜਰ ਉੱਥੇ ਜੀਤ ਮੇਜਰ ਉੱਥੇ ਬੀਬੀ ਪ੍ਰਸ਼ਾਦਾ ਸੇਵਨ ਵਾਲੇ ਪੰਜ ਆ ਨਾਲ ਹੀ ਟਾਂਗੀ ਪਾਣੀ ਵੀ ਹੈ ਭੱਕਾ ਵੀ ਹੈ ਪ੍ਰਸ਼ਾਦਾ ਵੀ ਖਾ ਲਓ ਆ ਨਾਲ ਹੀ ਕਨੇ ਪ੍ਰਸ਼ਾਦਾ ਨਾਲ ਪਾਣੀ ਬਾਕੀ ਸਾਈਡ ਤੇ ਖੁੱਲਾ ਹੁੰਦਾ ਆ ਜਾ ਲੱਗਣੀ ਉਹਦੀ ਆਪਾਂ ਸਾਈਡ ਖੁੱਲੇ ਬੈਠੇ ਹੋਏ ਬਲਜੀਤ ਨਾਲ ਬੈਠ ਨਹੀਂ ਨਾਲ ਬੈਠਦਾ